ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ಸಂಕಷ್ಟಹರ ಚತುರ್ಥಿ. ಈ ಸಂಕಷ್ಟಹರ ಚತುರ್ಥಿಯ ಹೆಸರು ಗಣಾಧಿಪ ಸಂಕಷ್ಟಹರ ಚತುರ್ಥಿ. ಈ ದಿನದ ವಿಶೇಷತೆ ಏನಂದ್ರೆ ಇವತ್ತು ಎರಡು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಯೋಗಗಳಾದ ಶುಕ್ಲಯೋಗ ಹಾಗೂ ಬ್ರಹ್ಮಯೋಗಗಳು ಒಟ್ಟಿಗೆ ಬಂದಿವೆ. ಬ್ರಹ್ಮಯೋಗ ತುಂಬಾ ಅಪರೂಪಕ್ಕೆ ಸಂಕಷ್ಟಹರ ಚತುರ್ಥಿಯ ದಿನ ಬರುತ್ತದೆ. ಈ ಸಂಕಷ್ಟಹರ ಚತುರ್ಥಿಯಂದು ನಾವು ಶ್ರೀ ಗಣೇಶ ಲಕ್ಷ್ಮಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಇದು ತುಂಬಾ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರ. ಗಣೇಶ ದೇವರನ್ನು ಹಾಗೂ ಶ್ರೀಲಕ್ಷ್ಮಿ ತಾಯಿಯನ್ನು ಒಟ್ಟಿಗೆ ಆರಾಧಿಸಿದ್ರೆ ಯೋಚಿಸಲು ಆಗದಷ್ಟು ಧನಲಾಭವಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಫಲಗಳು ತುಂಬಾ ಬೇಗ ಸಿಗುತ್ತವೆ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ಬೆಳಿಗ್ಗೆ, ಮಧ್ಯಾಹ್ನ, ಸಂಜೆ ಹಾಗೂ ರಾತ್ರಿ ಮಲಗುವ ಮುಂಚೆ ತಲಾ 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿದ್ರೆ ಚಿಂತಿಸಿದ ಫಲಗಳೆಲ್ಲ ತುಂಬಾ ಬೇಗ ದೊರೆಯುತ್ತವೆ. ವಿಘ್ನಗಳೆಲ್ಲ ನಾಶವಾಗುತ್ತವೆ. ಸರ್ವ ಸಾಂಸಾರಿಕ ಸುಖ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ. ದುಷ್ಟ ಅರಿಷ್ಟ ಗ್ರಹಗಳು ನಾಶವಾಗುತ್ತವೆ. ಬುದ್ಧಿ ವೃದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ. ಕಾರ್ಯಸಿದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಪುಣ್ಯ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ. ಈ ಮಂತ್ರದ 2ನೇ ಸಾಲಿನಲ್ಲಿ ಒಂದು ಮುಖ್ಯವಾದ ಫಲವಿದೆ. ಮಂತ್ರದ 2ನೇ ಸಾಲು ಹೀಗಿದೆ: ತಸ್ಯ ದೇಹಂ ಚ ಗೇಹಂ ಚ ಸ್ವಯಂ ಲಕ್ಷ್ಮೀರ್ನ ಮುಂಚತಿ ಎಂದು. ಈ ಸಾಲಿನ ಅರ್ಥ, ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳಿದ್ರೆ ಲಕ್ಷ್ಮಿ ತಾಯಿ ಭಕ್ತರ ದೇಹದಲ್ಲಿ ಮತ್ತು ಗೇಹ ಅಂದರೆ ಮನೆಯಲ್ಲಿ ಸದಾ ನೆಲೆಸುತ್ತಾರೆ ಎಂದು. ದೇಹದಲ್ಲಿ ಲಕ್ಷ್ಮಿ ತಾಯಿ 2 ರೀತಿಯಲ್ಲಿ ನೆಲೆಸುತ್ತಾರೆ. 1ನೇಯದ್ದು ಆಭರಣ, ಸೌಂದರ್ಯ ಮತ್ತು ನಗುವಿನ ರೂಪದಲ್ಲಿ. 2ನೇದು ಅಂತರಂಗದಲ್ಲಿ ಅಂದರೆ ಹೃದಯದಲ್ಲಿ ವಾಸ ಮಾಡಿ ನಮಗೆ ಲಕ್ಷ್ಮಿ ತಾಯಿ ಶಕ್ತಿಯನ್ನು ತುಂಬುತ್ತಾರೆ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಶನಿದೇವರು ಒಂದು ರಾಶಿಯಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಸಮಯ ಇರುತ್ತಾರೆ ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಡಿ 2.5 ವರ್ಷ. ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ನಂದಿನಿ ವಿಠಲ್. ನಂದಿನಿ ವಿಠಲ್ ಅವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಮುಂದುವರಿಸಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಇದು ಮಾರ್ಗಶೀರ್ಷ ಮಾಸದ ಯಾವ ಪಕ್ಷ? ಎ ಶುಕ್ಲ ಪಕ್ಷ, ಬಿ ಕೃಷ್ಣ ಪಕ್ಷ, ಸಿ ಪೂರ್ವ ಪಕ್ಷ, ಡಿ ದಕ್ಷಿಣ ಪಕ್ಷ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಗಣಾಧಿಪ ಸಂಕಷ್ಟಹರ ಚತುರ್ಥಿ ವಿಶೇಷ ಶ್ರೀ ಗಣೇಶ ಲಕ್ಷ್ಮಿ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ಗಣೇಶಾಯ ನಮಃ, ಓಂ ಶ್ರೀ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯೇ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸಿಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ನೀವು ಆನ್ಲೈನ್ನಿಂದ ರುದ್ರಾಕ್ಷಿ ಮಾಲೆಯನ್ನು ಖರೀದಿಸಲು ಇಚ್ಛಿಸಿದರೆ ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಟ್ಯಾಗ್ ಮಾಡಿದ ರುದ್ರಾಕ್ಷಿ ಮಾಲೆಯನ್ನು ಖರೀದಿಸಬಹುದು. ಕೃಷ್ಣಾಯ ವಾಸುದೇವಾಯ ಹರಿಯೇ ಪರಮಾತ್ಮನೇ ಪ್ರಣತಃ ಕ್ಲೇಶನಾಶಾಯ ಗೋವಿಂದ. ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ ಜ್ಯೋತಿಷ್ಯಾಲಯ ಉಡುಪಿಯ ಪ್ರಖ್ಯಾತ ಜ್ಯೋತಿಷ್ಯ ವಿದ್ವಾಂಸರು ದೈವಜ್ಞ ಶ್ರೀ ವಿದ್ಯಾತೀರ್ಥ ಪ್ರಸನ್ನ ಭಟ್. ನಿಮ್ಮ ಸಮಸ್ಯೆ ಯಾವುದೇ ಇದ್ದರೂ ತುಳುನಾಡಿನ ದೈವಾರಾಧನೆಯಿಂದ ಹಾಗೂ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೈವಿಕ ಶಕ್ತಿಯಿಂದ ಶಾಶ್ವತ ಪರಿಹಾರ ಮಾಡಿಕೊಡುತ್ತಾರೆ. ಚಿಂತಿತಾರ್ಥ ಪ್ರದಸ್ತ್ವಂ ಹಿ ಸತತಂ ಮೋದಕ ಪ್ರಿಯಃ ತಸ್ಯ ದೇಹಂ ಚ ಗೇಹಂ ಚ ಸ್ವಯಂ ಲಕ್ಷ್ಮೀರ್ನ ಮುಂಚತಿ. ಓಂ ನಮೋ ವಿಘ್ನರಾಜಾಯ ಸರ್ವಸೌಖ್ಯಪ್ರದಾಯಿನೇ. ಚಿಂತಿತಾರ್ಥ ಪ್ರದಸ್ತ್ವಂ ಹಿ ಸತತಂ ಮೋದಕ ಪ್ರಿಯಃ ತಸ್ಯ ದೇಹಂ ಚ ಗೇಹಂ ಚ ಸ್ವಯಂ ಲಕ್ಷ್ಮೀರ್ನ ಮುಂಚತಿ. ಓಂ ನಮೋ ವಿಘ್ನರಾಜಾಯ ಸರ್ವಸೌಖ್ಯಪ್ರದಾಯಿನೇ. ಚಿಂತಿತಾರ್ಥ ಪ್ರದಸ್ತ್ವಂ ಹಿ ಸತತಂ ಮೋದಕ ಪ್ರಿಯಃ ತಸ್ಯ ದೇಹಂ ಚ ಗೇಹಂ ಚ ಸ್ವಯಂ ಲಕ್ಷ್ಮೀರ್ನ ಮುಂಚತಿ. ಓಂ ನಮೋ ವಿಘ್ನರಾಜಾಯ ಸರ್ವಸೌಖ್ಯಪ್ರದಾಯಿನೇ. ಚಿಂತಿತಾರ್ಥ ಪ್ರದಸ್ತ್ವಂ ಹಿ ಸತತಂ ಮೋದಕ ಪ್ರಿಯಃ ತಸ್ಯ ದೇಹಂ ಚ ಗೇಹಂ ಚ ಸ್ವಯಂ ಲಕ್ಷ್ಮೀರ್ನ ಮುಂಚತಿ.
ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति
ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय
सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने
चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने
चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि
सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः
तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने। चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः। तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने। चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः। तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने। चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः। तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने। चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः। तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने। चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः। तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने। चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः। तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने। चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः। तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने। चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः। तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने। चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः। तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने। चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः। तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने। चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः। तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने। चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः। तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने। चिन्तितार्थप्रदस्त्वं हि सततं मोदकप्रियः। तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। ॐ नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने।